कहार को है? भुलाय जाए, भुलाय जाए। तो ये नाभि के पावे के लागिन हूँ आदि मन त्याग तपस्या कर रहा है कि हमरे गोटे ऐसे नाभि के ईश्वर के मांग कर रहा है, ऐसे गोटे नाभि दे कि हमरे उ नाभि के द्वारा राउरे के मार के ईश्वरीय डहार के चिन्ह पर आप कह के तपस्या कर रहा है। सेका लगिन कितना साल के बाद में जकरिया और एलिजाबेथ के गर्भ में परमेश्वर जोहन बपतिस्ता के रखला और वह भी बूढ़ा बूढ़ी के समय उके बांझा बांझी कही के आदि मन डिक्लार होई रहे पूरा रोम सम्राट में। लेकिन जेखन जकरियास वेदी चढ़ल, धुआं कोड़ाल, धुआं में ईश्वर इतना सुगंध पाला है और धुआं के पूरा धुइया आकाश में पहुंच गया जहां ईश्वर के सिंहासन है। तो वहां एक मतलब चाहे धुआं के साथ में कि प्रभु के संतान है चाहिए और ईश्वर इतना खुश होलाए जकरियास के धूप चढ़ाए के द्वारा ओकर सुगंध के पलाए और संगे संग स्वर्गदूत आए के धुआं वेदी में बैठ देला और कहे, "जकरियास, तोर विनती सुनल जा है। अब आते महीना तोर पत्नी एलिजाबेथ गर्भवती होवी, एक बेटा के जन्म देवी और ओकर नाम ते जोहान रखबे।" इके जेखन स्वर्गदूत कहा थे, सेखन जकरियास माने डराई जाते और कहा थे, "मोर तो 110 बरस उम्र हो लगने और तो एखन कैसे संतान होई?" के कहा थे इसके और वो के विश्वास नहीं लगाते कहला, नहीं लगाते कहला जकरियास। यदि विश्वास नहीं लगाते हले तो एखने ही ठान से गुंगा हो जाबे कहला और जे दिन तोर छुआ जन्मी, जे दिन उनका नाव के आदिम समाज बैठवा नाव के पीछे लगी, उ दिन तोर जीव खुली गई रहे। Hallelujah, hallelujah, hallelujah. और सही वहे दिन जोहन बपतिस्ता कोदा होला निकलला खना दिन पूछलाई, "इतना देरी क्या करत रहिस?" उ तो गुठिया परले तो बताई नेता उड़ा तो कोंदा हुई जाए वहे ठीक बेदी ठीक गुंगा के दिला ईश्वर और देरी के कारण की स्वर्गदूत से गुठिया थे नेता वार्तालाप हुआ थे, माने उमन के कहा कही हुआ थे। दूत कहा थे, "तोर बेटा हुई, जोहान देवे, उ नाबी हुई।" बता थे और के विश्वास नहीं लगाते और तोर विनती सुई नहीं, ईश्वर खुश होई है से का, लेकिन माया हो इस संदेश के देवे के लगे ऐसे कह के बता थे भी जोहान बपतिस्ता विश्वास नहीं करला। से का लगिन यदि विश्वास नहीं कराते तो यही ठीक गुंगा हो जाबे कहला और वही ठीक कोंदा हो गेला। डायरेक्ट लास्ट खींचला और गुठिया नहीं पारला। बाहर लखन पूछने आदि मन का, "जकरिया, जकरिया," काले गुठिया पारले तो गुठिया कल कल घर भरला। ओका दूसरा महीना एलिजाबेथ गर्भ में रह गेलै, जन्म होलक जोहन। जेखन छाती के समय आ गेलक, नाव तुपे घरी के आदिमान पूछा था, "का नाव देल, का नाव?" You कहा तो फलना ऐसे ऐसे कह के कहा था। सेखन जकरियास कोंदा हाथ में कला ठुर ठार कर कागज और डोर दवा कर, समाज में कागज और डोर दवा कहलक और दिला। सेखन लिखला, "इसका नाम जोहान।" Hallelujah, hallelujah, hallelujah. जेखन नाव दिला कि ओकर लरसुद खुल गेल। तो ईश्वर के महिमा इतना जबरदस्त हमर मनुष्य में लगी प्रकट होएला और वह जोहन यीशु के रावे के मार्गदर्शन के प्रकट करेला है के और यहाँ लिखे सुसमाचार में उकर खाना फाफा भिनगा और मधुरस कहा नेता। एखानकर तुम्हार खाबाई এখন খাই তো ঝিন্টিকা খাইবো হ্যাঁ কাজ এখন बात ही बने तो उल्टी हो जे खाबा बोले नेता। लेकिन सुसमाचार कहल फाफा भिनगा और मौत रस खात रहे। वह भी मौत रस ही रकम खात रहे, जात रहे होले गाछ ले जे फेना रही, बड़े बड़े फेना भंवार, वो मौत के संग संग चौकरी और रास के बारे के चीप के खात रहे और उनकर पेट भरत रहे। वो भंवार और मौत के नीचा मत रहे, हानि नहीं पहुंचात रहे। का लगिन भंवार और मौत हो ईश्वर के अधीन में आए कि ना खाए? कारण कि जानत रहे जी जोहन बपतिस्ता एक नाव भी के रात रहे मौत और भंवार। Hallelujah, hallelujah, hallelujah. से का लेकिन बेधड़क जाई कोनवटिन देखला को मौत चाहे भंवार रह छोड़ालक, चिपलक, माने खालक। बड़ बड़ झंटिका जे कहा थे पापा बिन का केहू खात रहे। यहाँ लिखा थे वही के उकर खाना वही रहे, उखान तो ये सब आइटम खाना नहीं रहे नेता। एकर से के खाए के यीशु के बारे बताए शुरू कर रहे और यहाँ तो है कि कहा थे, "मोर पाछे एक जन अवैया है जे कि सर्वशक्तिमान और शक्तिशाली है कि उकर मोय जूता के फीता छोरे खोले ना लागो। मैं तो पानी से स्नान देवात हूँ, तोहरे के पवित्र आत्मा और आग से स्नान देंगे।" हालेलुया, हालेलुया, हालेलुया। और वह जोहन बपतिस्ता एक समय ऐसे कही रहे राजा हेरोद के, इतना कड़वे जवाब दे रहे जे राजा हेरोद उके नाबी कह के डराला भी और भय हो रही रहे। का कर कहले जोहन बपतिस्ता कही रहे हेरोद के, तोर भाई फिलिप के पत्नी के तो के राखे उचित नहीं रहे। राजा हेरोद अपन भाई पुतोह के पत्नी बनाए रहे। तो ये गोइट के राजा हेरोद खींच देख रहे, मारे तो खोजात रहे, षड्यंत्र बनात रहे, लेकिन नाबी के डराला भी, कारण कि जोहन बपतिस्ता लेखे नाबी कोई उस समय जन्म नहीं ले रहे। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। तो से कल लेकिन वो षड्यंत्र एकला के जेल में गुड़ला और पाछे ई रकम रकम करके जो उनकर मुड़की कोटवाला नेता और कोटवा के भी बाढ़ दी मानला की नहीं तो बने। प्रेरित मन के चिट्ठी में लिखेल हेरोद के मरण देखबा, जीते जीते कर गोड़ हाथ में बड़े बड़े पिलुआ होला, क्रीट क्रीट चावला हिठेल और चावेल उ पिलुआ मन माने इतना सतह होला, कितना तक नहीं, सीमा से बाहर के कीड़ा होला और इतना तड़पला जेकर पाप भी ईश्वर क्षमा नहीं देना नहीं रहता है। वहां लिखे प्रेरित मन के चिट्ठी में नहीं रहता ईश्वर, लेकिन वो क्षमा कर मुंह शब्द में नहीं बहरला कि प्रभु के क्षमा कर भी नी शब्द नहीं कहला। इले ईश्वर दयालु है कि करी नहीं करी के करबे करी, लेकिन वो तो क्षमा ही नहीं मांगला, पछतावा ही नहीं सोच नहीं लागू कर में। इले ढेर सारे छुआ मन कुटुआ रहे कहल ने था यीशु के खोजे के एक ही छुआ मन के लहू समुदाय के बहला चिल्लात है छुआ मन के आत्मा कह के बताए। तो इतना पाप भी, घोर पाप कह के राजा हेरोद जोहन बपतिस्ता के मुड़ी कुटवाई। तो सेका लग के जिंदा जिंदा पिलवा लगलक और आखिर में एक दिन भाषण देवत रहे कन स्वर्ग दूत एक ठो तलुआ धर के आए के मुड़ के संगे संग कट के पार, ओकर लाश वही रह गेलक, वही पिलवा की। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। तो सेका लेकिन आज हमरे मन ईश्वर के भय डराए और ईश्वर के ईश्वर लिखे माने के। जोहन बपतिस्ता जे नबी रहे के कुटुआ दिला जे कोस से बाढ़ हो गया, कारण कि है बरल हमरे के धार्मिक ता लेकिन जान देवे पड़े। एखन माने करू रौरे मन के सतवा टावी पूछबा। एखन माने कर जैसे कोंधो मालूम होई रहे, बड़े बड़े तलवार, लाठी, बंदूक, पिस्तौल में धर के मैं का तोरे मन क्रिश्चियन का करे का कहा वो भी ठकाय लबई से का कहा का तोरे मन क्रिश्चियन है का कहले का कहा। आधा मन नहीं कहा, सच कहा था नेता, कारण कि जान तो बचा कहे नहीं। अरे ना लगू कहावा, लेकिन देख कहीं स्नान नहीं जा, शादी संस्कार नहीं जा, इन्हें डिरकान संस्कार हूं नहीं जा, पिसाब ठिल ले नेता नहीं लेगा कि आधा मन बीमार के समय में अंतमला नु संस्कार ले जा। बोले इतना संस्कार भी पाए कि जेखन ठेकाबाई खान में क्रिश्चियन ना लगू कहावा। बोले सोच लो ईश्वर की कथन लाइट मानो नेता। मैं वो दिन है हमारे नबीना में कहा था सिंचा दिन ऐसे समय आए जे होले कहियो भी तोहरे ना लगो ना कहा क्रिश्चियन है का के कहे हाँ कहे कहे रे। कारण कि रौरे मन के मरण है, कारण कि केहू अमर नहीं रहा हमरे नेता। हमरे के समय आवी हल हमरे के मरण हूं है पड़ी और यीशु लगिन जान देवा हले सोचा शरीर मोरे आत्मा के विकास होवे, कारण कि हमरे दुनिया में आई मोरखे पड़ी है। हर एक इंसान हर चीज मोर नेता, गोरु, चगरी, चिमटी सब मोरे। इको हमरे जनी संस्कृति के देखाए गोटे गाछ बगरा बुढ़ाए जन मोरल की नहीं मोरे। ओ से कल लेकिन आज हमरे मन के कोनो सतवा टावी भले हमरे के काहे काहे मैं क्रिश्चियन हेको ना लगो ना कबा बहुत बड़ा अपराध के दिल अपने पड़ी, पीढ़ी पीढ़ी रह जाए पाप। आज कहा था ऐसे ने सब डोमिनिक की के गोटे देखबा फोटो लेल प्राय गाछ में बांध दे है नेता और चियर मई है ले ले चियर पूरा मई है चिन्हा माने यीशु के नाम में सतवाट हो सके। यीशु सुसमाचार में कही है मोर चाहते तोहरे के बेइज्जत कर में आदिमान हंसी उड़ावाई, जेहल घर में लेके गुड़वाए, मरवाए, लेकिन ना सजवाई को दुनिया अंत ना लगे। इस सब होय के दरकार है लिखी। हालेलुया, हालेलुया, हालेलुया। कारण कि तोहर शरीर मोरी आत्मा के विकास होई कही है। यह थोड़े दिन हमारे केरल में सिस्टर रानी मरिया के सुई नेता जाना था धनिया घोषित हुई रे संत बन का लगी रुके एक माँ बादी पास से उतराए के इतना भुजाली, इतने लंबा भुजाली में इतना जीव रहे, इतना जीव रहे जो शरीर में जगह नहीं रहे। बोले यीशु लगिन तो मरला नेता और ये लगिन के मारला कि वो गोटे वकीलाती के रहे पैर रहे और केरल एरिया में गरीब मन के जमीन के सरकार हड़प रहे, से खान लड़ के दिलात रहे मान लगी। कारण कि पर्चा में रही तो लाड़ी जुनता नहीं। सरकार का कर लगबे तो फलना के जमीन के, चिल्ला के जमीन के लड़ लड़ के निकला देवात रहे। तो इस सब के काम देख के जलन हो गया आरएसएस और एक दिन गोटे विराट माओवादी के मन खोजलाई, पैसा काय लाख देलाई और सिस्टर उदिन एक दिन जेखन वीडियो थी जाते कलेक्टर थी लड़े के लगी, बास में जलना एखन चढ़े बास में गई के तो माओवादी के वहां चढ़ा देलाई गोटे स्टेशन और तैयार है के जाए और बीच बीचा निश्चय में ओके बास में मार दिलक दुई चाकू और संग संग घीच उतराय देलक, बास में बास के भेज देलक और के जेब जेब के इसने मुड़वा देलक।